नमस्कार प्रणाम। हम राजा पांडे एक बार फिर से रउआ लोग के सामने एगो भक्ति गीत गावे जा रहल बानी। अच्छा लगे तो हमार वीडियो के लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, हमार चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद। जरूर सुनी। अमन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। अमन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। सैया ले ले अइहा। जाता रवारा के बाजार सैया ले ले अइहा। जाता रवारा के बाजार सैया ले ले अइहा। मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। सैया ले ले अइहा। जाता रवारा के बाजार सैया ले ले गैया की गोबराली अइहा। गंगा जलावा किन के लिए सैया सुनर सुनर फलावा। गैया की गोबराली अइहा। गंगा जलावा किन के लिए सैया सुनर सुनर फलावा। बेली चमेली औरी ओढ़ौल के हार सैया ले ले अइहा। बेली चमेली औरी ओढ़ौल के हार सैया ले ले अइहा। सैया ले ले अइहा। जाता रवारा के बाजार सैया ले ले अइहा। जाता रवारा के बाजार सैया ले ले अइहा। जोरे जोरे काला साली अइहा। जोरे दियारी पहिरेला हमरो लिया साड़ी पियारी। जोरे जोरे कहला साली अइहा। जोरे दियारी पहिरेला हमरो लिया साड़ी पियारी। श्रद्धा बाजियारा में हमारो पार सैया ले ले अइहा। श्रद्धा बाजियारा में हमारो पार सैया ले ले अइहा। सैया ले ले अइहा। जाता रवारा के बाजार